छोटे, कभू कभू मोला अइसे लागथे कि का बोलंव यार। ठीक तो हे गा, कुछ बोले के जरूरत नइ हे। जेला समझना रही समझ लिही, नइ समझना रही मत समझही। अरे मोर भाई, कइसे बात करथस यार? अरे बिन बोले कोन समझ सकत हे? अरे यार चंडोला के आत्मा, अरे बिन बोले वो समझ सकथे जे गोठिया नइ सके। जो गोठिया नइ सकही वो समझही कइसे? तहूँ कइसे बात करथस छोटे? अरे गोठ ला तो बने कर। अरे चंडोला के आत्मा, तू समझता नइ हे रे। अरे का हे, जे गोठिया नइ सके मतलब समझथस? जो गोठिया नइ सके एकर मतलब समझथस? एकर मतलब ये गा मोर भाई, कई झन बिचारा बिची मन कोंदा बउरा रथे, हे ना भाई, लेकिन गोठिया नइ सके, लेकिन तोर इशारा म सब कुछ समझ लेथे। वही ला मैं बोलेंव, बिना बोले समझ लेथे। का समझ लेथे भाई हो, महू ला तो बतावा गा। नोनी, तैं कति ले घूमत जात हस ओ? जात रहेंव बजार लेहे ले सब्जी। पर मोर भाई हो, तुमन ला देख डारेंव, त खड़ा होके गोठियाए लाग गेंव जी। वाह नोनी, आजकल तैं बड़ा उड़बुड़ उड़बुड़ शायरी मारे लगे हस। छोटे, अरे ये उड़बुड़ बुड़बुड़ शायरी का होथे यार? कइसे बात करत हस तैं? अरे मेरे भाई, चंडोला के आत्मा, शायरी वो होथे, तेला का बतावंव मैं तोला। अरे शायरी वो होथे, का बतावंव मैं तोला, लेहे जाबे सब्जी अउ ले आबे अमचूर कोको कोला। अमचूर कोको कोला, अमचूर कोको कोला। अरे सब्जी लेहे जात हस त सब्जी ले, ये अमचूर कोको कोला। अरे तुमन अभी लइका हा रे, अमचूर कोको कोला मतलब समझत नइ हा। अरे अमचूर ले आबे, साग म डारे काम आही, कोको कोला ले आ, घर म रख देना रे भाई गा, मन लागिस ते दिन ठोकर ठोकर पी ले जी। अरे कहाँ लगे हा तुमन हो? ये चंडोला के आत्मा, आँखी ले खोल रे। तुमन दोनों झन के शायरी फायरी आरी मारी ला सुन के, गोठ बात ला सुन के, मैं का बतावंव, हाले डोले लग गे मोर शरीर ह पूरा। ओहो, क्या शायरी बोलते हो बाबा, क्या शायरी नोनी। ओहो, ठीक हे, ठीक हे। का मोर भाई चंडोला के आत्मा, अरे मोर शायरी तोला पसंद नइ आइस का? बता तैं, कतका बढ़िया बात बोलेंव मैं तोला। हैं, बजार जात हंव भाई, लेहे गा कुछु कहीं गा, देख के खड़ा होके गोठिया डरेंव तुमन सो। का गलत कर पारेंव? ये छोटे आय बाय ठाय टाइप के मारत हे शायरी, हाँ। ए नोनी, मैं कौन सा आय बाय ठाय वाला बात करत हंव? कइसे बात करथस तैं? अरे शुरुआत तैं करे, हमन तो हंसी मजाक करत रहेन, अउ करते चाबो जी, हाँ, अइसे बात नइ हे। अउ गुरेर गुरेर के झन देख नोनी, तैं पहिली ले बतात हंव मैं तोला, हाँ, मैं चमकथंव रात रात के। छोटे, तैं तो कहत रहे कोनो ले नइ डरांव कहिके। अरे मोर भाई, डराए ला कथस? अरे मैं कोई नइ डरांव, लेकिन एकर मतलब ये नइ हे कि सपना म चमकंव नहीं। हाँ, चमक जाथंव यार, सपना म कुछु देख डारबे, हाँ, त डर लाग जाथे मेरे भाई। अब देख ना, तभो ले नोनी ह गुर्री गुर्री देखत हे। ओहो, का बतावंव गा? वाह छोटे वाह, कतका कन तोला गुर्री गुर्री देख डारेंव के चमके लगे तैं, है ना? सुन के दुनों झन के शायरी, दिल खुश अउ फेफड़ा उदास होगे मोर यार। ए दोस्त, सुन के दुनों झन के शायरी, मोर दिल खुश अउ फेफड़ा उदास होगे यार। एक कनिक ए मेर नइ रुकंव, दउड़ के भागहूं ए मेर ले यार। अरे ये काबर दउड़ दिस टूरा ह गा? एला तो तैं ओकरे सो जाके पूछ। बात तो ठीक कहत हस नोनी। दउड़े म दुनों के दुनों एक नंबर हे, हाँ, लेकिन बात ए हवय कामचोर हे।